बियाहे के बाद पतोहिया का कहली से सासू के जानकारी सब है सुनी सब है कि सासू हो बड़ा दुख देले बाड़ू जवानी में आ बदला ले ई बुढ़ारी में ना कि सासू हो बड़ा दुख देले बाड़ू जवानी में आ बदला ले ई बुढ़ारी में ना ससुई कुल पतोहिया ताना मारे ली सासू के कि जवानी में जितना दुख देवे के बदेल हो आ जब हमरो समय आई तब बुढ़ारी में हम निकालब ये समय ना आई कुछ बोलो बुढ़ारी में बोलो तो वही पर जौन बाकी गवले बड़ी सो पतोहिया कहेली सो कि सासू हो बड़ा दुख देले बाड़ू जवानी में आ बदला ले ई बुढ़ारी में ना कि सासू हो बड़ा दुख देले बाड़ू जवानी में आ बदला ले ई बुढ़ारी में ना। नैहर में रहली खेलता रहली गोटी हे नैहर में रहली खेलता रहली गोटी ससुरावा में आ जाके बेले के परल रोटी ससुरावा में जाके बेले के परल रोटी ससुरावा में। नैहर में रहली तो खूब गोटी खेलत रहली घूम घूम गोटी खेलें चिक्का खेलें और चिकैया खेलें कबड्डी खेलें आ जब गईली ससुरा में तो जाते जब रोटी बेले के पड़ल तब पता लागल कि हाँ खेलल मजा अब ये निकलता। अब आयल बानी तो जब बेलना जब सास थमा दे तब वही पर पतोहिया बोले है गाना कि सासू नैहर में रहली तब ओकरा याद आई कि नैहर में ढेंगा कटनी अब ससुरा आइल बनी तो कौन गति होता। अरे नैहर में रहली खेलत रहली गोटी ससुरावा में आ जाके बेले के परल रोटी ससुरावा में आके बेले के परल रोटी ससुरावा में। कैसे हम नहाली होया आ ससुरा के हो पनिया अरे कैसे के नहाली होआ आ ससुरा के हो पनिया। नैहर में 10 गो भैयावा हे नैहर में 10 गो भैयावा मनवा लगे नहीं मोन भैयावा। नैहर में 10 गो भैयावा आ 10 गो भौजिया बाड़ी हो रहा अरे तबो नाही मन लागे एक गो सजनावा बिना राम तबहु न मन लागे आ एक गो सजनावा बिना राम। नैहर में पूरा घर उसका भरा है 10 गो भाई है 10 गो भौजाई है फिर भी एक वो पति के बिना उस औरत का मन नहीं लगता है। तो यही बात है कितना भी सबक श्रृंगार कर ले औरत अगर पति नहीं रहता है ना तो थोड़ा भी अच्छा नहीं लगता है उस औरत को जिसका शादीशुदा है।
कितना भी घर भरा रहे लेकिन एक वो पति के बगैर उसका दिल आत्मा भटकता रहता है इधर उधर। कितना भी हंसा बोला ले आदमी लेकिन उसका ऊपर से हंसी होता है या दिल से हंसी नहीं होता है। तो इसी पे है। अरे नैहर में 10 गो भैया बा आ 10 गो भौजिया बाड़ी हो रहा। अरे तबो नइखे मन लागो एक गो सजनवा बिना तब नइखे मन लागो आ एक गो सजनवा बिना। दोस्तों आप लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करिए, हमारे चैनल को फॉलो जरूर करिए। फिर मिलते हैं, गुड नाइट। फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो।